हांगा गाडी नो पार्किंग हांगा पार्किंग अशी दवरता पळय न्ही ताका लागून एक्सिडेंट खूब जाता तेन्ना पुलिशे ते मागीर ते इंट्रस्ट आसा की हांगा पार्किंग करून दिनाका म्हणून मेन रोडाचेर नाल्यार तो एक्सिडेंट जावंक पावचो ना म्हणून ताका लागून तो एक्सिडेंट जाला पार्किंगे लागून हांगा पार्किंग करता म्हणून प्रॉब्लेम जाता आनी कांयच ना हांगा फोंडा टू हडबाबान रोड आसा हांगा 3 रस्ते आसा हे जंक्शनार हांगा सदांच ट्रॅफिक जाम जाता कारण हांगा गव्हर्मेंट ऑफिसां जायते आहा जायत्या ऑफिसांनी वचपाक लागून लोक हांगा खंयच्या खंय गाडी पार्किंग करून वयता तेन्ना आयज हांगा ह्या 3 रस्त्यांचेर एक कदंबा येताली आनी एक अल्टो क्रॉस करतालो तेज्या सायडीन स्विफ्ट गाडी घेवन वयशिल्लो तेन्ना ताका आमी वाट दिवपाक सरळ वाट दिली आसतना तो गाडयेन कितें तरी आपूस जालो आनी ताणें गाडी सरळ व्हरून थांबलेली आशिल्ली कदंबा ते कदंबाचेर व्हरून मारली तसोच ते गाडयेन ताजो एक ल्हान भुरगो आशिल्लो त्या कृपेन कोणाक कांय जालें ना ते अल्टो गाडी मातशी डॅमेज जाल्ली आसा अशें कारणान हांगा सदांच हे मामलेदार ऑफिसा कडेन हांगा सदांच ट्रॅफिक जाम आसता तेन्ना हे जे पार्किंग लोक करता गाडयो हांगा ट्रॅफिक पुलिसांनी मातशें चडांत चड लक्ष दिवपाक जाय की हांगा खंयच्या खंय लोक गाडी पार्किंग करून वयता आनी हांगा येयल्ले गेल्ले दीस हांगा ट्रॅफिक जाम आसता तेन्ना चड मातशें हांगा ट्रॅफिक पुलिसांनी हांगा रोड मातसो सुरळीत करचो इतलें हांव तेंचे कडेन मागता ट्रॅफिक जाय पडटलो हांगासर रावपाक ट्रॅफिक हांगा खरी गरज आमकां हांगा ह्या जंक्शनाचेर तशीच आमचें तिस्कार सर्कल आसा थंय आमकां ट्रॅफिकाची खरी गरज आसा की हांगा कोर्ट आसा सिवील कोर्ट आहा म्हापसा ऑफिसा जायते ऑफिस आसा तशेंच एक आतां हायवे वयल्यान ज्यो गाडयो चुकोन हांगा पावता तिस्कार जेन्ना मोठे मोठे कंटेनर येता चुकोन तेन्ना हांगा असले कंटेनराक सायड दिवपाक एक ट्रॅफिक पोलीस कोणूच नासता नाका थंय ट्रॅफिक यूज जाता जे जाय थंय एक ट्रॅफिक आसना आयज आमचे तिस्कार इतली गाडी गळटा हांगा येता वयता पूण हे तिस्कार सर्कलार एकूय ट्रॅफिक नासता ट्रॅफिक फक्त खंय लोकांक लुटपाक मेळटा थंय ताला दिवपाक थंयच आसता आमची मागणी आसा की हे कोर्टा कडेन तशेंच आमच्या तिस्कार सर्कला कडेन हांगा ट्रॅफिक पोलीस कंपल्सरी जायत कोण इंजर्ड बी जाला इंजर्ड कशें जावना ते मातशें तोंडाक लागला ताच्या तशें कांय जावना ताका कदंबा स्टॉप आशिल्लो म्हूण तो साल्वार